हिंकड़ा के खोजेम त 10 लाख मिली, हिंकड़ा के खोजेम त 1500, केकड़ा के खोजी। ए पर छपरा ओ पर बलिया पिचवा में गंगा माई। तो का हाल बा भाई लोग कुछ लोग ऐसा कहता कि खेसारी लाल लापता हो गइल बड़न त पवन सिंह लापता हो गइल बड़न। त आज हम ये देखे वाला बानी कि आखिर के लापता भइल बा आ के नइखे भइल। आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। तो कुछ लोग ये कहता कि पवन सिंह जब से एक्टिव भइल बड़न तब से खेसारी लाल लापता हो गइल बड़न। क्या बात कर रहे रे बाबा? तो भैया तू हमरा के इहे बता दो ना कि कैसे खेसारी लाल लापता हो गइल बड़न। खेसारी लाल के भी गाना बहुत सारा हेदे चलता आ कैसे उ लापता हो गइलन। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। आरू कुछ लोग ये कहता कि पवन सिंह तो अपन जात के नाम पे धर्म के नाम पे आगे बढ़तारन। तो कैसे भैया जात के नाम पे आगे बढ़तन त हिंकर है हाथना मिलियन व्यू नानू जाइत गानवा पे। लोग बेहुदगी के भी कुछ हद होला, लेकिन इ लोग उ हद के पार कर जाता लोग। आरू पवन खेसारी के लापता बता देता लोग। तो जान तो नहीं खा लोग पूरे खानदान को पवन भैया तू का करबो? तो बहुत मार मारा। तो भाई लोग तहा लोग के वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक करो लोग, चैनल के सब्सक्राइब करो लोग। हम मिलतानी एक नेक्स्ट वीडियो में। टाटा बाय बाय।